सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं एक सेठां री, तो पुराणे टेम री बात है, इत्ता सेठ रे खने धन माल सब बात रो थाट, एकाएक सेठ रे लड़को। तो सेठ मन में विचार कांई करे के हे सेठाणी, के हाँ, के आपां रे बेटा रिश्तो करां, तो आपां रे बेटा री बहू आवे तो बीने पूछां के भाई किया महीना सही है। तो एक बेटा री बहू लावे, तो भाई सेठ जी केवे के आपां रे बेटा री बहू ने पूछ भाई कियो महीनो सही है। तो कणई तो बेटा री बहू केवे के भाई आवता ही के चौमासो महीनो सही है। तो बे सेठ जी केवे के आ बहू काम री कोनी, बेटो परणान कंवारो राखियो। एक बहू लावे, दो बहू लावे, तीन चार बहुआं लेन आय गया। तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है, हमें मैं बात आ हरू करूं। वो सेठां रे लास्ट में की बहू तारे जेड़ी आई और की धनमाल राखे जेड़ी आई, जिनी बात केवूं। तो वो एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर हो बू, तो बुठे एक सेठ जी रेवे। ओहो, सेठ साहब रेवे। के तो राजा महाराजा कने धन माल। के सेठ साहब कने। के बण सेठां कने इतो धन देख्यो वे, तो आगो दिया पाछो पड़े। अड़बा न खड़बा माया। अच्छा। देख के मायने घर में रिप्यो पयो टको मावे कोनी। मावे कोनी। बेमाता कोडू दळे। दळे। एक एक घड़ी लाख लाख री काढे। काढे। चांद सूरज बू रसोड़े तपे है। तपे। घर में आगो दिया पाछो पड़े। पड़े है। तो बू बार सेठ जी रे कांई एकाएक लड़को। लड़को हो। तो सेठां रे कांई कमी घर में? कोनी कमी। के तो राजा महाराजा कने रिप्यो पयो टको इतो। के सेठ कने। अने के बार सेठां कने। हाँ। तो राजा साहब ने ठा कोनी के इतो सेठां कने रिप्यो पयो टको है। ठा कोनी। इतो बू कारखानो चले, पुराणे टेम री बात। हाँ। तो बू बाण बेटो हेगो 20 बरो। 20 बरो। डोढा रिश्ता आवे। आवे। तो धन देख न कुण रिश्ता नी लावे बू? ऊपरा ऊपरी। ऊपरा ऊपरी रिश्ता। आवे। तो सेठ जी कियो, हुणो सेठाणी जी, के नी वे नी तो आपण रिश्तो झेल दो, आपां हां ई हां। हाँ। तीजोड़ो बेटो, बेटो। चौथोड़ी बहू आय, तो चार घर में जावां के। तीन रा चार रेवां। हाँ। यूं बू आगे घणे रेवता, देखे वे तो मुनीम मुनीम। पण घर तो घर सदेसी बताईजे। बाने तो पगार देणी पड़े। हाँ। तो बू थाट पाट बेटा रो ब्याव कर। हाँ। एने देखे धापता फाटता आपणे जेड़ा जेड़ा सेठां री बेटी लेन आई। आई गया है। तो बू बा परणीज आई कोनी। हाँ। एन बे कांई बोलिया सेठ जी। ओहो। के हुणो सेठाणी जी। हाँ। कियो कांई को टाबरां रा बाप? हाँ। के मैं केवूं जिकी एक बहू ने कड़ी पूछ न आय। ओहो, बीनणी सा पूछो। बीनणी सा ने पूछो भाई। मैं तो होरो रेगो, मैं किकर पूछूं? किकर पूछूं? थे हाऊजी हो। हाँ। थे जान पूछ न आय। जाओ। तो कियो कांई पूछणो? हाँ। के मैं केवूं ज्यूं पूछो। पूछो। के बेटा री बहू ने जान पूछो के किया महीना हकरा रेवे के। ओहो। तो बा सेठाणी बोली, ओ सेठां, आ कांई कड़ी केवो थे? हाँ, महीना री। महीना री किकर पूछो, बा आपड़ी हमें आई हालत ही तो। ओहो। के नी, नी, मने थने पूछणो। पड़ी। तू मने उतर मती पूछ, पेला बीनणी ने पूछ न आजा। हाँ, सा। बा जान कियो बेटा, तू री करजे मती। मती। हालत ही तो तू परणीज न आई है, थारो मोड़ो ही बंदियोड़ो है। है सा। थारो होरो जी पूछे, पूछे है। किया महीना हकरा? है। बा बू माथा रे मायने बात घुमान, बा मन में विचार करियो रे। हमें आपां कांई कह सकां? कांई केवां? के बा बोली, मन में विचार करियो के उंदाळो हकरो रेवे। है के उंदाळो हकरो रेवे, घर में पंखो लागोड़ो रेवे। हाँ। एन होरा मायने हुता रेवां। हवा आवे। हवा आवे। अच्छा। बा बू कहियो उंदाळा महीनो, 4 महीना उंदाळा हकरा रेवे के। हकरा रे। तो बा सेठाणी ने तो ध्यान कोनी बापड़ी ने। कोनी। बा सेठाणी आन कियो, हुणो सेठां, हुणो सेठां। कियो कांई? के थारी बहू कियो। अच्छा। उंदाळा रा महीना हकरा। दिन। दिन। है के उंदाळा रा दिन हकरा वे। हाँ। बू बे माथा माथा हाथ लगा, सेठ जी कियो रे, बेटा ने परणा कंवारो राख दियो। कंवारो राख दियो है। तो सेठाणी पूछे, हाँ। ओ सेठां, अच्छा। आ कड़ी किकर केवो थे? केवो। आ कांई बजे के? हाँ। है के आ कड़ी किकर? कंवारो किकर रियो? कंवारो किकर है? थाट पाट परणा लाया हां, गेणो चाढ़ियो हां। अच्छा। पयो टको लगाया हां। हाँ। एन बढ़िया जनोटन करियो न आ कड़ी किकर? केवो हो? के नी, नी, परणान कंवारो राख। दियो। म्हारा बेटा ने भळे परणाऊं के? हाँ सा। है के मैं तो भळे परणाऊं। हाँ। एन के बू, बे तो आपरे सेठ जी तो भळे जावे जठी आपरे शुभ दिन उगो। ओहो। एन कियो मैं तो म्हारे बेटा ने भळे परणाई। भळे पनीज लेन आया बू, बिने आन मोड़ी नी खोलियो। हाँ। और बे सेठ हगई कड़ी पाछी सेठाणी ने के। कियो हुणो सेठाणी जी। अच्छा। कियो काई को? हाँ। के काई काई थे, मैं भळे थाने केणो ज्यूं केणो पड़ी माई। पड़ी। तो काई केऊं? पूछ न ओ बीनणी ने क्या मीना? हकरा है। तो बा हगी सेठाणी बापड़ी जान पूछे के हुणो बीनणी सा, हाँ। री मती करजो। करजो। थाने दो कड़ी पूछूं। पूछूं। तो बा बेटा री बहू कियो पूछो। पूछो सा। काई केवो? हाँ। के किया मीना हकरा रेवे के? हाँ सा। हैं के किया मीना हकरा रेवे ने किया दिन हकरा रेवे? हाँ। बा मन में विचार करियो रे, मन में होच न कियो हियाळो हकरो रेवे के। हियाळो हकरो रेवे। छोटो दिन वे। हाँ। एन दिन बताई गुजरा बड़े। जावा रालिया में। जको हियाळो अपार हकरो। है। बा सेठाणी जान कियो हुणो पतिव्रता के हाँ। आ बहू तो कियो हियाळा रा दिन हकरा। है। सेठ जी मन में विचार करियो रे भला भगवान, भळे बेटा ने पनान कंवारो राख दियो है। भळे सेठां रे मन में टेंशन बढ़े गई। सेठाणी पूछे के यूं काई बातां करो हो थे सेठां? ओहो, गेली गेली। गेली गेली। एक बहू लियाया, दूजी बहू लियाया, हेंग दिन ओ काम इज करो। करो। के हाका मत कर, थने कोई बात रो पतो कोनी। कोनी। तू लुगाई री जात है। हाँ, मने ध्यान है। थारी एडी लारे बुद्धि। है। हैं के थने ध्यान कोनी, मैं केऊं ज्यूं तू करिया जा। जणा में, हमें बा मन में विचार करे रे, सेठां रे काई हियो न काई नी हियो। दो बहुआं लिए ने तीजोड़ी बहू भळे होद ने गी परा। के मैं तो पन्ना बेटा ने कंवारो राख दियो। मैं तो भळे रिश्तो करन आऊं के। हाँ। तो सेठ जी तो बू भळे रिश्तो करन आई। आई गया है। तो सेठ जी यूं नी के धके मारो बेटो पनीजोड़ो है। हाँ, आवे है। यूं नी के मारे बहू आवे। हाँ, सा। किनी बात करे को नी। वो बेटो के, हे पिताजी, हमें मैं केऊं तो खोटो, हाँ। नी केऊं तो खोटो, तो वो बू आगला नी, बाप रो कदी केणो नी लोभता। नी लोभता। बाप केता नी ज्यूं करता। करता। वो लड़को नटे तो ही मरियो। मरियो। एने पनीजे तो ही मरियो। मरियो। वो के रे भला भगवान, दो लुगायां लियाया, तीजोड़ी ने करी काई इती लुगायां। करी मेरी कर। मारे केड़ो दुख करे। पिताजी। अच्छा। तो केवे तो काई के, वो तो नटे कोनी लाई। कोनी नटे। बू भळे जान रिश्तो करन आय। आएगा है। भळे रिश्तो करियो न भळे पन्ना पत्तू बढ़िया न भळे लेन आएगा। हाँ। बेटा री बहू। अच्छा। तो हमें कहियो के हुणो के, हाँ, हाँ। लुगाई ने के, हगी बातां। हगी बातां। तो कियो काई को भळे? हाँ। के केवो न भली मती, केवो हमें इनी बहू ने पूछ न आवो के। ओ, तीसरी बहू ने पूछो। तीसरी बहू ने पूछो, किया महीना हकरा रेवे? अच्छा। कियो महीनो हकरो रेवे, किया दिन हकरा रेवे? हाँ। एन बू बा सेठाणी जी आया, हगी मोड़ बंदेड़ो बिनी बापड़ी रो। ओहो। तो बिनी ठा कोनी रे, धके दो भळे आवे। आवे है। तो बा तीजोड़ी आई, जण बा मन में होचे रे के दो बैठी कोई के तो देराणी जेठाणी हला। हाँ, के तो कुण है? एन के कोई आड़ोसणे पड़ोसणे है। है। तो बुठे जावे जठे बात थोड़ी करे सेठ जी कोनी के भाई मारो बेटो पनीजोड़ो है। हाँ। बू कहियो के हे बेटा, हाँ, थार मोड़ छो तो बंदियोड़ो। छो बंदियोड़ो। थारे दो कड़ी। पूछा। तो पूछो। हाँ। काई पूछो? अच्छा। तो कियो के भाई थारा होरो जी केवे, हाँ। किया महीना हकरा रेवे के? रेवे है। एने किया दिन? हकरा। तो बा बोली के चौमासा रो महीनो हकरो रेवे। हकरो रे। कुण कियो? बा तीजोड़ी बहू। अच्छा। के मासा, हऊ ने के मासा। अच्छा। चौमासा रा दिन हकरा रेवे। रेवे है। ओ बढ़िया हावण भादवो लागे। लागे। ओ हरियाली ऊभी रेवे। ओहो। मोट, बाजरी, गवार घणाई निपजे। निपजे है। एन ठंडो ठंडो बायरो। बाजे। बाजे तो चौमासो हकरो ही रेवे के? ये हकरो रेवे। बा तीजोड़ी हूँ के दियो। बा तो आपरे जान धणी ने कियो हुणो पतिव्रता। हाँ। आ बहू हकरी आई के? आई है। हैं के आ हकरी आई जो आ के चौमासो महीनो हकरो। है। एने सेठ जी तो हगी माथा में हाथ लगान बैठ गया है। हे भला भगवान, तीन तीन बहुआं लियो। हाँ। तीनां रे गेणा छाड़िया हूँ, इतो बढ़िया ब्याव करियो हूँ। पैसे लगायो हूँ। इन्हीं ध्यान है कोई नी। मैं तो बेटा ने पन्नान कंवारो राख दियो हूँ। सेठाणी के ओ पतिव्रता, आ काई कड़ी केवो? ओहो। तीन बेटा री बहुआं आएगी। आएगी। एन हाली भळे कंवारो ही है बेटो। ओहो। बावो, बा भोली बातां करो, कोई गेला हैगा काई? ओहो। के धनमा ले जको पागल हैगा? पागल हैगा। के नी, नी, कोई मैं पागल नी होता, हगळी पागल हो। पागल हो। हैं के एकर बेटा ने भळे पन्नाऊं। हाँ। हम के बहू काई उत्तर देवे है। हमें के उत्तर दे दे नी। हाँ सा। के तो मैं अठूं जातो रहूं। हाँ। ए नी मारो तो माथो बावड़ो है। जाई। हैं? के मैं तो कोई मरिया में कोई जिया में। जिया में। हमें बे काई कियो सेठ जी, हाँ सा। के यूं करो मने आटो घाल दो पांच चार रोटी रो। हाँ सा। एन बिन में चार हीरा घाल दो के। ओ, मोरा घाल दो। मोरा घाल दो जो मैं तो मारे रिश्तो मारे बेटा रो भळे करने जाऊं। बा हा बा बू सेठाणी जी बोले रे भला भगवान कोई भाड़ो भरी करी काई। हाँ, सही। एने बे तीनूं रिया बळे अफसरी माई रे भला भगवान आपां ने हो रो जी कियो नी। कियो नी। के तो राजा रे उठे राणी आवे इती। हाँ, के हेठां रे घरे इती किती भेळी करी है लान से हो रो जी रो यो काई है। अच्छा। तो बू हमें बे ना ही नी दे सके बापड़िया, बेटो ही नी ना दे सके। हमें बे डरे। अच्छा। सेठ जी तो रवाने है। तो बू सेठ जी एक गांव गया, दो गांव गया। हाँ। सेठ जी काई कियो रे, हगळा रे धायोड़ी टाबर लायोड़ा है। लायोड़ा है, भूखे घरे लाओ। हमें आज के मारू थोड़ो हळको है सेठ। उनो टाबर लाऊं के गरीब घर रो। हाँ सा। है के मैं गरीब घर रो टाबर लाऊं। हाँ। तो सेठ जी बू धके गया तो एक सेठां रे हगळा आप जेड़ा घर थोड़ी लादे। कोनी लादे। धके बो थाकल घर, मारे एक लड़की, एक लड़को। हाँ। एन बे माँ न बाप दो रेवे, सेठ सेठाणी, बे दो टाबर। हाँ सा। बा बेटी 20 बरी, बेटा री बहू आवे। हाँ। एन थाकोड़ो घर बू तो उठे जाता रिया। बा लड़की इत्ती हमजणी बू, हाँ। अन्ना पीज। तो बे सेठां दिन बदियो जण बो आटो माई झिलाई दियो। कियो बेटा? के हाँ, मारे आटो है नी, इनूं रोटी बणावणी के। बणावणी है। तो बा लड़की बोली कि हमें आपां केवां तो किकर का? पिताजी ने कियो, पिताजी? के हाँ। हाँ। ए लई परदेसी रस्ते बेतोड़ा, हाँ। आरो आटो भळे कठे छे जी। जी। पण एक एक मारे आटा रोटी करनी। बणाओ। तो बे सेठ जी बोले, बेटा काई ठा आप ने मेला। हाँ। थारे रोटी कर दे कन काई वे करना में। ओहो। आटो छाणण लागी, चार मोरां आई बू। मोरां आई। चार मोरां आई बू, के बा एकदम बा लड़की देखी। देखी। के माँ बापां ने केवूं कठी मन मीठो कर ली। कर ली। ए लई मैं आपरे कठूं ही लाया, कठूं नी लाया, अरे पाछी देवां। हाँ, बा लड़की चार मोरां ले जान कियो, थारी ये चार मोरां माई में आटा में। तो कियो बेटा, मारे तो घरे घणी है। ओहो, तो राख ले। ए थारे घरे राख। ले। बा राजी हुई तो बा हुई रे भला भगवान, भूख रा हाडका भांगा। ओहो। एन अतनवार करां। हाँ। एने घर में की हांजो है कोनी। कठूं भगवान बादशाह ने लाया, लाया, एने कठूं मोरां आई। आई है। पिताजी ने ले जान दी के पिताजी, पिताजी ये चार मोरां। मोरां। माँ ने कियो, बाप ने कियो, भाई ने कियो। अच्छा। तो बे पिताजी कियो, बेटा किनी हाट फाड़ी, चोरी करी, चकारी करी? के नी, नी, ये बादशाह दीवी। अच्छा, आटा में निकली। आटा में नीरी। अच्छा। ए हमें रस्ते बेतोड़ा आपां ने दीवी। तो पूछ्यो के सेठ जी है। सेठ जी है। अने मैं ले जान दीवी जो एके मैं पाछी नी लूं बेटा, मारे घर घणी है। घणी है। बे राजी है। तो वो बाने छाती नी पड़े बेटी है जिन बाप रे पूछनी। केवूं नी के भाई थाने बेटो वे तो मारी बेटी दे दूं। दे दूं। यूं केवूं नी, छाती पड़े कोनी के भाई गरीब घर काट ले के नी ले। हाँ सा। तो सेठ जी मन में होचे, सेठ जी मन में होचे। हाँ। सेठ जी के भाई आपां मांगां जे नी देवे तो। तो। पर दोनां री यूं बू आपसरी में विवाद बढ़ोड़ो। हाँ, जचे। बे मन में जचे। हाँ। तो आखिर में बू बाने बेटी रे बाप ने कहणो पड़ियो। कहणो पड़ियो। कियो हुणो सेठां, हाँ। कियो काई, के आप रे कंवर है काई? है काई? के हाँ है। है सा। तो मारी बच्ची दे दूं थाने तो। ओहो। तो कि भाई आई मारे मन में है। मारे मन में आई थी। मैं ही हंका मारतो थाने कियो कोई नी। तो बे बेटी रे बाप के भाई मैं ही थाने हंका मारता कियो कोनी के भाई मारे है गरीब घर। हाँ, गरीब घर। एन एकांत ले कि नी ले। हाँ सा। तो कियो मारे तो गरीब घर टाबर छाईजे। छाईजे। मारे तो घर में घणो आगो दिया पाछो पड़े। पड़े। तो वो बे तो आपरे पनीज न बिन बेटा रे बहू लेन गी परा। उठे ले जान बू हगे कड़ी की आपरी लुगाई ने। हाँ। कियो हुण सेठाणी, हाँ। कियो काई इन बेटा री बहू ने पूछ ना के तू। पूछ ना। आ काई उत्तर देवे है। तो बू हगी बे हाऊजी पूछने जावे बहूजी ने। जावे है। बे धके तीन बैठी सेठाणियां भळे। ओहो। बा लारली पनीज ने आई, बा मन में विचार करे के कोई देराणी जेठाणियां है, कोई पाड़ोसणियां है। इत्ती फूटरी बैठी घड़ी देखे जेड़ी तीन, एक हाऊजी, ए चार बैठी है। बिने ठा ही कोई के भाई चारूं है जकी आपां री धणी री लुगायां है। हमें बू जान पूछ्यो, हुण बेटा। के हाँ, मोड़ बंदियोड़ो। तने मैं दो कड़ी पूछूं जिन उत्तर तार होरो जी मने केन मेलियो। तो कियो बोलो माताजी, काई केवो? के काई काई केऊं बेटा, थने क्या महीना हखरा लागे? लागे है, जको बता। जको बता। हाँ सा। थारा हावरो जी कियो जण कियो, ओ माँ सा। हाँ सा। हाऊ जी ने कियो आपरे। हाँ। के हुणो, थारा आगे बेनती है। बेनती है। री मती करजो। हाँ सा। महीना तो आता ही रे, जाता ही रे। ओहो। हैं के महीना आता ही रे, हियाळो आवे तो ही हकरो, चौमासो आवे तो ही हकरो, उंदाळो आवे तो ही हकरो। तो ही हकरा है, हगळा ही। हगळा ही हकरा है। हाँ। महीना रो काई पूछो, समय बड़ी बलवान है के। हाँ, समय पूछो। समय रो पूछो, समय कोई टाइम केड़ी आवे, कोई ठा नी पड़े के। वाह, पूछो। हैं? के समय केड़ी आवे, कोई ठा पड़े को नी। के बा हाऊ जान कियो दौड़ी दौड़ी। कियो हुणो पतिव्रता, तीन बहुआं तो बो उत्तर दियो। आ बहू काई केवे के महीना रो काई पूछो। भाई बर तो नी, महीना तो केड़े ही आ जा। चौमासो ही हकरो, उंदाळो ही हकरो, हियाळो ही हकरो। पण समय कोई टाइम केड़ी आवे, कोई टाइम बा समय री कोई ठा है कोई। समय रो पूछो। है ना, बू बे राजी या सेठ जी, हमें मारो बेटो सही है के मारो काळजो ठंडो है। वाह ए बहू, वाह बहू। बे कूंच्या सेठां कन हिनी बू, लिजान हैंग हूंप तिजोरी री, होना गेणा री। कियो आ बहू मारे केवटे जड़ी घर है। है के आ केवटे जड़ी है। एक बहू ने पूछे जको तो कियो हियाळो हकरो, एक के चौमासो हकरो, एक के उंदाळो हकरो। तो उंदाळो चौमासो थारे काई लेणो देणो? समय री कोई ठा पड़े कि हमें अपन कन धन माल न हाथ काळ पड़गा वे तो बो कितो खजे। समय काम। आ बहू घर केवटे जड़ी। बे सेठ जी राजी हिया। तो कूंच्या दीनी बू तो बारे गायां भैयां राखता नी। तो बे तीनों बे रियां बळे आगली। के आ आई गरीब घर री। इने कूंच हंभळाई। इन आपा सही महीना बताए जको तो होयरो जी पसंद ही कोनी आया। एड़ा केड़ा होयरो जी। बे तीनों ही बळे बूझे न आ बू हमजणी देखी वे, इतो पयो टको हो नी। जको सबां ने तो दे दियो उधारो। के कोई टेम होरो लेवां, समय री कोई ठा पड़े। होरो लेवां। एन बू गायां भैयां नी, जको बा आधो गोबर तो थेपड़िया थापे। आधी थेपड़िया थापे नी, जिमें एक एक हीरो, एक एक हीरो थेपड़िया में घाले। आधी थेपड़िया धड़ तो लगाई दी अड़ने, आधी अड़ने लगाई। बन माई हीरा हगळा सेट करे। इत्ती हमजणी बू बा। तो राजा साहब रे खने बातां पहुंच गई है। हमें बातां छानी रे। कोनी रे। पूरा गांव में हाको हुयो के भाई एक महीना रे मायने चार सेठाणियां लाई है। लायो है सेठ। सेठ लायो बेटा री बवां चारां ने, ओहो। एक बेटो ने चार बेटा री बवां। बवां। तो बन राजा ने री आई बू। ओहो। के चार तो के तो म्हाणे अठे रजवाड़ा रे मायने राज राणियां मैं लावां। ओपे। मारो ओपे। अच्छा। सेठां रे घर कद? ओपे है। चार चार लुगायां। अच्छा। ओपे कोनी के। कोनी ओपे। एन इतो धनमाल, इतो सेठ है लखपति। ओहो। बाने री आय। जण के गांव में होबा है सेठां री। सेठां री। कुण कियो? राजा साहब। आपां ने कुण? तो कियो जाओ के हाजरिया परजा के हाँ, के सेठां ने जान के दो, के घर मूं की नी ले जा सको। है के की नी ले जाओ थाणा हाथ पग। एक एक ड्रेस पेरड़ी। चारूं बवां, दो धणी लुगाई थे, एक बेटो। अठूं निकळ है ना बू बे सेठ जी हमें थर थर धूजे। धूजे है। ए भला भगवान, इतनी दुकानां चले, इतो पयो टको। एन केड़ा काम करिया, न हमें राजा रो आदेश है। आदेश है। नी छोड़े तो घाणी में घाल पी ले, पी ले। तोप रे मुंडे उड़ावे। हाँ। तो हमें करे काई? काई करे? तो बू हमें बे तीन चारूं बेटा री बवां, हाँ। आप धणी लुगाई ने वो बेटो उठ निकळे। निकळ के बारे। बाहर निकळ के की ले जाऊं दियो कोनी। हाँ, हमें बू बेता बेता बारे न बारे 24 कोह री भाम में गया तो भूख तो लागे ही है। लागे। हमें भूखा मरे ने एन गांव रे हर जाता। तो बा छोटोड़ी नी बू हेंगूं छोटोड़ी, बा होशियारी। बा होशियारी। बा काई कियो? हाँ। बाने आया ने आदेश देवण वास्ते, हाँ, के निकलो अठूं। निकलो। तो कियो भाई थां राजा साहब इतनी कड़ी पूछ है वो, हाँ। के और तो मैं की नी ले जावां। नी ले जावां। एन मारो होरो चिलम पिए। ए थेपड़िया मैं ले जा सकां। तो राजा काई कियो के हाजरिया परजा थे खने ऊबा रेजो, थेपड़िया रो पर काई करनो? ले जाऊं दो। कट्टो भर एन थेपड़िया बा होशियार हीरा घालियाड़ की बे ऊंचे। तो बे तीनों ही बू है नी, आपसरी में एक ही नी लेवी, हारो नी देवे। के छो बोझ है मरती के। आ आई नीठ है गरीब घर री बेटी के, जो इने कूंचिया ने है हगळा हूंपिया, पया ने टका, के आ राख अन्ने, राख लो अन्ने। बे एक ही ऊंचे कोई। एन गांव रे हरदे गया न हमें बू हेंगा रा मुंडा उतर। भूख तो लागी है। बुने बूझो, बा हमजणी। तो कियो, बे होरज कियो, बेटा, म्हारा गोडा भाग। हमें अठे रेवां के गांव वो नेड़ो ही पड़े। हमें आपां मांगने जावां तो किन घरे जावां? एन करां तो काई? एन भूखा हां। भूखा कहूं भेजे? थे मोटियार भेजाओ, पण म्हे तो बूढ़ा बूढ़ी हां। तो बा काई कियो बेटा री बहू छोटकड़ी, के पिताजी ने को चिंता मती करो। के कियो बेटा थू काई करी? के हेंग बात आई थे नेचो राखो। तो बू बे उतार कटो हेटो, एन एक थेपड़ी फोड़, एन बो होरा ने बा हीरो झिलाई। थेपड़ी ने फोड़ते ही बो नीरगो हीरो। ले जान होरो जी ने हाथ में दे। है न राजी हिया होरा, वाह रे बेटा, वाह बेटा। मैं कियो न वास्ता रे माई म्हारे बेटा री बहू आई। के थे चिंता मती करो। 1.25 लाख रो हीरो बू कम थोड़ी हो। बे तो आपरे जित्ती कित्ती सामग्री हेंग लेन आई। लान बू जठे पहला बेता जठी रोटी बणावता बाणो काई। तो बे थेपड़े में एक एक हीरो बा काढ लेवे। आपरे खंदे राखे बे थेपड़े में रोटी वोटी बणा, ऐसे हेंगा जिमाई। तो बू बठो जमी बिकणी ही। गांव रा कियो के भाई जमी बेचां। तो हमें भी मुंडो उतारियो, ए भला भगवान सेठ जी के हमें रिप्या पया टका वे तो जमी ले लां। भाई दो हीरा वे तो जमी देवे नी, दे कुण? इत्ती जमी देवे के? बा कियो चिंता मती करो, होरो जी ने, हऊ ने के जान कहो के म्हारे कने है। दो हीरा भला झिलाई। दो हीरा झिलाई ने कियो, वाह रे बेटा, वाह बेटा, थारा मात पिता ने धिन है, तने काई खान थारी माँ झीणी। बेटा री बहू वे तो एड़ी आवे। वास्ता रे मैं कियो न के समय री काई ठा पड़े। एन कित्ती घर होचू, थेपड़े रे में हीरा घाल। इत्ती हमजणी के बू बे तीनों ही राजी हेगी। के ओ हो हो, वास्ता रे में पर हकरी आई आ छोटकड़ी। अपारी ज्यान ही बचाई दी। ने भूखा मरता फिरता न मरता ही जा। तो हेंग सामग्री लेन आयगा। आ जमी जगह ही ले ली। थेपड़िया फोड़ फोड़, एन इत्ता हीरा होरो जी ने झिलाई। धोबो भरिया न होरो राजी हिया तो बे हिया। बुने जमी रे माई बू हगी तो दुकाना बणाई दी, हगी कारखानो लगाई दियो। एन पाछा वाह वाह हे। एन उठे उधारो उधारो मांगता नी, जिन में दियोड़ा नी। तो बे सेठ जी आन बे मांगो तांगो हो जको गळा पया लेन जाता। जणे कियो के वास्ता रे माई बेटा री बहू आवे तो एड़ी। बो बेड़ो हलीलो हालोड़ो नी, जड़ो जड़ो हलीलो बू बुटरा लाई दियो। एन थाट पाट बे चारू ही रेवे रिलमिल न। एन हऊ न होरा चारू ही, आपरा हऊ होरा, आप चारू ही धणी इत्ता रेवे, एन चारू में ठोड़ ठोड़ दुकाना लगाई दी, एन हगे हलीलो हालण हरू हे गो। तो हमजणी बा बहू ही जणे बू, एन बे तीनुड़ी, बे तीनू लाया नी, तो बे तीनू ही बे हगे बातां कहता, जण बा बे हवाई लेती बैठी। धनमाल थोड़ी रहतो। आ गरीब गरीब री हमजणी ही। आ केवट लियो। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।